हस बाबा? कहाँ हस? माता घर। माता घर हस? जय जोहार संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल आरएससीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। आशा करथों संगवारी हो कि आप मन ह सबो झन ह स्वस्थ अउ मस्त होहू, त हमू मन ह सबो झन ह स्वस्थ हवन। तब संगवारी हो, आज हमन ह कहीं जात हन, त कहाँ जात हन, ओह तो सरप्राइज में हे। आप मन ह मोर वीडियो के साथ में बने रहू, तब फिर आपो मन ला देखे ला मिलही कि हमन ह कहाँ जात हन, ऐसे करके। तो संगवारी हो, कि हमन कहाँ जात हन, एला देखे बर आप मन ह मोर ब्लॉग में जरूर बने रहू संगवारी हो। हमन ह पूरा परिवार पिकनिक मनाए ला जात हन, त पिकनिक बर ये सबो बर्तन ला इकट्ठा करके रखे हन, जो कि पकड़ना हे। देखो संगवारी हो, सब्बो झन आ हे। एदे मोर दीदी आ हे, मोले बड़े हरे, जेठानी दीदी हरे, ए देवरानी हे, एदे चाची सास हे, एदे बुआ हे, ए सबो झन आ हे। हमन ह जात हन आज तुरतुरिया पिकनिक में जात हन। तो संगवारी हो, हमर ब्लॉग के साथ में जरूर बने रहो। अब संगवारी हो, बस में सबो झन ह, पूरा देवांगन परिवार ह पूरा बैठ के हाबे, सब तुरतुरिया जाए बर निकल गे हन। अब बस ह चलत हाबे अउ एकदम सुबह के टाइम हरे, 5:30 बजे के टाइम। अब रायपुर में मोर माँ अउ भाभी मन ह सब झन ह चढ़िस हे बर रायपुर से, तो वहाँ बस में उमन ह चढ़त हाबे तुरतुरिया जाए बर। ये देखो संगवारी हो, पूरा हमर देवांगन परिवार बैठे हे। ये दे पूरा हे, मम्मी हे, पापा हे, भाई हे, बहन हे, चाची चाचा, जेठ जेठानी, सब पूरा परिवार बैठे हे। तो संगवारी हो, बस में बैठे हे, सामने में मोर बेटी मन ह, ये दे मोर बड़े बेटी बैठे हे, ये सब भतीजा, बहन बेटा, सब बैठे हे। ये देखो मोर जेठ बैठे हे, अउ मोर पति देव जी ह सामने में बैठे हे। अभी संगवारी हो, कुछ देर के लिए हमर बस ह रुके हावे, का हे, सब झन ला पानी पीना हे, तो कुछ नाश्ता करना हे, ऐसे करके हमर बस ला रोक दे हे। त सब झन ह रुक के, ये देखो, सब झन इकट्ठा हो गे हावे। ये दे, अउ खूब अच्छा गार्डन हे जगह, बहुत अच्छा लगत हे। अउ हमर गाड़ी में पेट्रोल ला डलवा हे, फिर पेट्रोल भी डला ली हे, अउ हमन भी ह कुछ खा पी लेबो, ओकर बाद से हमन ह अपन फिर बस में शिफ्ट हो जाबो अपन अपन जगह में। त आप मन ह हमर ब्लॉग में जरूर बने रहो अउ शुरू से अंत तक बने रहो। बच्चा हिरन गया पानी में, पकड़ी उसकी नानी ने। नानी गई दिल्ली, वहाँ से लाई बीड़ी। वो बहुत सुंदर से फ्लावर लगे हे, ये दे बहुत अच्छा लगत हे गार्डन हा, ये वाले हरे, ये दे। देखो संगवारी हो, हमन पहुंच गे हन बारनवापारा। अब एकर से थोड़ा दूर अउ होही, फिर अउ थोड़ा दूर हमन ला जाना हवे, तो हमन ह बारनवापारा पहुंचे हन। ये देखो, सब झन ह बस रुके हे नाका में, तो सब झन उतर गे हे। उतरे के बाद सब झन ह पानी वगैरह पियत हे, जो कि खाना वाना हे, फिर खात हे मन ह, काबर कि रुक रुक के जात हे। तो मैं भी ह बाहर निकले हूँ, तो थोड़ा अच्छा लगत हे। बारनवापारा अभ्यारण्य के अंदर हमन ह जात हन बस से, बस में बैठे हन सब झन ह, अउ जंगल के अंदर ही अंदर हमन ह जात हवन। बोलथे कि यहाँ ना शेर हे, भालू, सब जानवर मन हे, ऐसे करके। बाकी ऐसे कोई जानवर हमन ला देखे ला नहीं मिलिस हे भाई, केवल बंदर बस ला हमन देखे हन। लेकिन एक घना जंगल है ना, हमन ला बहुत अच्छा लगिस हाबे, अउ बहुत शांत जगह लगत रहिस हे, अउ बहुत अच्छा लगत रहिस हे देखे में भी। अउ घना जंगल रहिस हे, इसलिए थोड़ा से हमन ला डर भी रहिस हे कि शेर भालू मत दिखे, ऐसे करके। हमन ह संगवारी हो जात हन तुरतुरिया माता के मंदिर में चढ़े बर जात हन सीढ़ी। अउ ये देखो, बहुत सारा दुकान लगे हवे, जिहाँ मिलत हे नारियल, फूल, अगरबत्ती, तो सब यहाँ सामान मन मिला। तो देखो संगवारी हो, हमन हमर बाबू ला लेके चढ़त हन तुरतुरिया, तुरतुरिया हन, तो तुरतुरिया में हमन हा ऊपर जाबो। शायद हमन हा अभी पैदल चलत हन। सबो झन ह मंदिर में चढ़े बर जात हन हमन ह। हाँ, ना, नीचे देख के चलो। देखो संगवारी हो। देख पाथरा। अब संगवारी हो, हमन ह ना सीढ़ी चढ़ने वाला हन, तुरतुरिया माता के सीढ़ी हरे, तो यही सीढ़ी से चढ़ के हमन ह तुरतुरिया माता तक पहुंचबो। बोलो तुरतुरिया माता की जय। अब सीढ़ी चढ़े के स्टार्ट हो गए हे, हमन ह चढ़त हन सीढ़ी। अभी तो मोर बच्चा मन चढ़त हे आगे, सुमन हे, भैया हे। ये देखो संगवारी हो, अब हमन भी चढ़त हन सीढ़ी। ये पापा हे, वो गिनती लगाथे सीढ़ी के। ये सब्बो झन ही ये दे, मैं आगे हो गे हूँ, मोर से वो आगे हो गे सब झन ह। देखो संगवारी हो, पर सीढ़ी चढ़े में मजा घलो आथे। हाँ संगवारी हो, त हमन सीढ़ी चढ़ नहीं पात रहे हन, त हमन थोड़ा देर बैठ गए हन सीढ़ी में, रेस्ट लेबो करके। ए हरे मोर बड़े बहन, मोर से बड़े हरे हन, ओकर बाद वाली मैं हरों। तो देखो संगवारी हो, सबो झन हा चढ़त हन, माँ भी हे, भैया हे, मोर देवरानी मन हे, मोर बहन मन हे, सब झन मिलके चढ़त हन अब सीढ़ी। ये देखो संगवारी हो, हमर माँ ह ना एकदम थक गे, काबर कि माँ ह सीढ़ी नहीं चढ़ी ना, लेकिन आज चढ़त हे सीढ़ी माता के दर्शन करने करके, और एकदम थक गे माँ। अब सब झन बैठ के संगवारी हो, मोर जीजा हे, मोर पति देव जी हे, पीछे माँ बैठे हे। अब ये मन ह सब फोटो खिंचवात हे बैठ के। ये देखो, अउ आगे खड़े हे मोर छोटे वाले देवर देवरानी हे। दे। अब संगवारी हो, हमन ह पहुंच गे हन तुरतुरिया माता के। अब सबसे ऊपर वाले सीढ़ी ला चढ़त हन, ये देखो। संगवारी हो, हाँ, पूरा फाइनली हमन ह तुरतुरिया माता के ऊपर तक हमन पहुंच गे हन। अब दर्शन करे बर जात हन हमन ह। देखो, वहां से पानी छिड़कबो हमन ह। हाँ, फिर अंदर जाबो। अंदर जाना है। बोलो तुरतुरिया माता की जय। बोलो तुरतुरिया माता की जय। सब अपन सामान मन ला रखे वाला है और माता रानी मन भी है यहाँ बैठे हैं। ये देखो संगवारी हो, यहाँ जो पुजारी बाबा रथे, वो ह यही रथे। ये देखो संगवारी हो, सब झन ह माता रानी के दर्शन कर ले हन। ये सब झन ह बैठे हन। ये माता की लगे हे। हाँ, ऊपर में लगे। बाबू के टीका लगे हे, देखो। ये हरे मोर मझली देवरानी और वो हरे मोर छोटे वाली देवरानी। देखो, मैं हरों बड़े, तो हमन तीनों झन अभी एक साथ बैठे हन, ये देखो। और ये हरे मुस्की और ये हरे हमारे छोटे बाबू। देखो संगवारी हो, यहाँ पर भी नांदी भगवान और शिव शंकर भगवान रखा है। देखो संगवारी हो, अब हमन माता रानी के दर्शन कर ले हन। अब थोड़ा ऊपर में कहीं कहीं। ये देखो संगवारी हो, पीछे कितना खाई है और खाई के साथ में कितना जंगल है और बहुत अच्छा लगत है कि घना पेड़ हावे, तब बहुत सुंदर लगत है यहाँ के नजारा हा। देखो संगवारी हो, आप मन ला अच्छा से आराम से दिखात हूँ मैं भी हा, और पीछे जस्ट मैं भी हा किनारे में खड़े हूँ मेरे, और सब झन हा फोटो सेल्फी जो भी है वीडियो वगैरह सब बनात है। देखो मोर बेटी भी हा खड़े है और गे हे मोर दीदी हा, वो भी हा अपन फोटो खींचे बर गे हे और खिंचवात भी हे वो हा, जीजा जी भी हे। देखो अब मोर देवर मन कितना हंसत हे, मोर हंसी उड़ात हे ओमन हा। देखो यही हरे, यही सबसे ज्यादा हंसी उड़ात हे, यही हरे संगवारी हो, देख ले रहो। देखो बहुत नीचे इतना गहरा हावे और बहुत सुंदर से सीन लगत हे संगवारी हो। ये देखो बहुत अच्छा लगत हे, कि ऐसे लगत हे कि पेड़ ह ना आसमान ला छुअत हे, ऐसे लगत हे। देखो संगवारी हो, मोर बड़े दीदी हे और जीजा जी हरे, दोनों झन सेल्फी लेत हे, तो मैं भी थोड़ा से वीडियो ला ले। अर्णव बाबू खा रहा है, क्या खा रहा है बाबू? क्या खा रहा है? बोलो ना। आइसक्रीम खा रहा है। अच्छा लग रहा है? अच्छा लग रहा है। ये दोनों झन हा मोर बड़े दीदी के बेटा हरे, दोनों झन हा। देखो मोर छोटे बेटी अनन्या के सेल्फी। मैं हा झूला झूलत हूँ, ऊपर के पुतरिया माता में चढ़ी हूँ, तब मैं हा देखो झूला झूलत हूँ। कहाँ हस बाबा? कहाँ हस? माता घर। माता घर हस? हाँ। त चढ़त हे त माड़ी नहीं पिरात हे? अब पिराही, कहाँ पिराही दाई? नहीं पिरात हे? कहाँ पिराही? अच्छा, कौन गाँव ला हस? चिल्हाटी। हाँ। ये देखो, बहुत अच्छा लगत हे। सीढ़ी से उतरे के नजारा जो है, वो बहुत अच्छा लगत हे बे। सब झन हा चढ़त हे, आधा झन मन हा, हमन हा नीचे उतरत हन। ये देखो संगवारी हो, ये मन बाबा मन बैठे हे, दान मंगत हे। त ये दे मोर पति देव जी हा दान देवत हावे। ये दे, ये दे, यहाँ पर सीढ़ी से नीचे उतरे हन, तब बैठे हावे ये मन हा। तुरतुरिया माता के दर्शन हमन हा कर ले हन अउ बहुत अच्छा से दर्शन हा हो गे हे माता रानी के। तब संगवारी हो कि मैं हा अपन आगे के भाग ला अगला व्लॉग में दिखाहूँ, काबर कि एक साथ नहीं दिखा सकूँ, बहुत सारा बने हे वीडियो हा, तब लोड करे बर भी बहुत मुश्किल होथे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन व्लॉग में बने रहो।